भारत सपक्ष अमेरिका, पाकिस्तान सपक्ष चीन। भारतर मिजाइल पाकिस्तान सीमा उल्लंघन करिथिबा विवाद नेउछि नुआ मोड़। त्रुटि जोगु भारत में क्षेपणास्त्र पाकिस्तान वायुसीमा प्रवेश करिथिबा स्पष्टीकरण रखि सारिछि, किंतु भारतर जुक्ति को मानिबाकु नाराज पाकिस्तान। सेपटे अमेरिका कहिछि यह त्रुटिपूर्ण एवं यह एक आकस्मिक दुर्घटना। भारत जाणीशुणी क्षेपणास्त्र निक्षेप करिथिबा नै अमेरिका पाखरे कोनसी संकेत बा सूचना नहीं। अमेरिका वैदेशिक मुखपात्र नेड प्राइस एने प्रतिक्रिया प्रकाश करिसेंती एवं पाकिस्तान बाढ़िथिबा दाबी को प्रत्याख्यान करिसेंती। सेपटे चाइना पाकिस्तान सह स्वर मिलाइछि। भारत और पाकिस्तान मिलित भावे तदंत करंतु बोली कहिछि चीन। पाकिस्तान अभियोग करिछि यह दुर्घटना नुहे, भारत पूर्व प्रस्तुति अनुसार घटाइछि। पाकिस्तान को स्वदेशी क्षेपणास्त्र त्रुटिपूर्ण भावे नुहे जणीशुणी करा जाइछि। भारत रखुथिबा स्पष्टीकरण ग्रहणीय नुहे बोली कहिछि पाक। तेणु भारत करुथिबा तदंतरे पाकिस्तान को मध्य सामिल करा जाऊ। जेहेतु पाकिस्तान सीमा अतिक्रम करिछि भारतीय मिजाइल, तेणु आमको सामिल करबा युक्तियुक्त, नचेत यहाकू अंतरराष्ट्रीय स्तर में उत्थापन करिबु बोली कहिछि पाकिस्तान। पाकिस्तान इंटर सर्विस पब्लिक रिलेशंस महानिदेशक मेजर जनरल बाबर इफ्तिखार सांबादिक सम्मेलन जरिया सूचना देइछन्ति जे भारत यह मिसाइल वायुसीमा उल्लंघन करिछि। भारत पटु आसुथिबा समस्त सुपरसोनिक ऑब्जेक्ट उपरे सर्वदा नजर रखिछि संस्था, किंतु सबुठारु बड़ कथा हेउछि पाकिस्तान मिसाइल खसाइबा पई मध्य प्रयास करिथिला एवं विफल मध्य होइथिला, जाहाकु नै प्रश्न उठिछि केउ कारणरू भारतीय मिसाइल को खसाई पारिला नहीं पाकिस्तान। सेंटर फॉर एयर पावर स्टडीज प्रमुख एयर मार्शल यह घटना प्रतिक्रिया रखी कहते मिजाइल जो बेगरे पाकिस्तान भीतर को प्रवेश करथिला, पाकिस्तान पाखरे बहुत कम समय थिला, तेणु भाबिबा बेलू ही समय नथिला। भारत पाकिस्तान रे विवाद भितर अमेरिका और चाइना एंट्री एबे घटना को नुआ मोड़ देछि। तेबे देखिबा को बाकी रहिला ए विवादर निष्कर्ष कौन बाहरुछि। ब्यूरो रिपोर्ट, नंदी घोष डिजिटल।